मैं लुथार कुजूर कुंवारमुंडा सुंदर डिस्ट्रिक्ट से कहा था। आज के सबात पाठ में रवरे मन के स्वागत करना और पिता परमेश्वर को भी धन्यवाद देवना कि आज के दिन के देखे के लिए हमरे सब के जितने छोटे बड़े यही मौका और सुजोग दिले, तो धन्यवाद परमेश्वर के हमेशा जाए चाहिए। और रौरे मन के लगन भी मैं आभारी हूँ कि आज के सबत पाठ में भाग लेगे के लिए और सुने के लिए हमरे एकत्रित हो ही ये परमेश्वर के महिमा और बढ़े होक। तो चलो, आज के पाठ के शुरू करे के पहले हमारे परमेश्वर के शरण में आओ और छोटका सा विनती करो। परम पवित्र सर्ववासी प्रेमी पिता, रौरे के धन्यवाद देविला रौरे के शुभ आशीष, अनुग्रह और दया कृपा लगी कि पिता, रौरे के राशि में अनुग्रह दया से हमरे सप्ताह भर भले चंगे रहली और इस पवित्र दिन के देखे कर सुजोग पाली से कर लगे रौरे के कोटि कोटि धन्यवाद देविला। प्रभु, हमरे पापी गुनाहगार मनुष्य की जे कि हमेशा रौरे के और रौरे के राज के विरुद्ध में प्रभु हमेशा पाप गुनाह करते रहिला। प्रभु, हमरे चाहिला कि हमार सब गुनाह के क्षमा करो और वो मन और हृदय दोख कि प्रभु ओकर में रौरे के ही महिमा बढ़े और उपस्थित हो सकब और हमरे रौरे के इच्छा और योजना और बतावे राह में दिन प्रतिदिन चले के वाला बन सक। आई जे कोनो कार्यक्रम करब, जे कोनो वचन सुनब, प्रभु रौरे के अगुवाई और आशीष चाहिला। जितने कोई सुनब, शुभ कर मन के खुल दो कि प्रभु हमरे रौरे के गुड़ बात के इच्छा के और योजना के भली भांति समझ सकब, जान सकब और रौरे के आवे तक अपने के शुद्ध और साफ रखे वाला बन सकब और दूसरे मन के भी बताए वाला हो सकब। इस दिन प्रार्थना के धन्यवादी के साथ रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, आमीन। मैं फिर से रौरे मन के इस त्रिमास के 10वीं पाठ में स्वागत करो। इस त्रिमास में हमरे कितना बहुत ही जरूरत बात मन के सिखा थी जे परमेश्वर हमरे के सिखाया जाया था और उस गड़बड़ी राज से निकले के लगिन हमरे के आह्वान करा था, आगाह करा था। जे इस त्रिमास में हमरे देखा थी दुनिया के आदमी में लेकिन तीन स्वर्ग दूत के आखिरी संदेश के हिसाब में देखिला। तो बीते सबत हमरे बहुत ही अहम चीज के देख रही जे रहे गड़बड़ी नाम के शहर। गड़बड़ी नाम के शहर हमरे जानिला। गड़बड़ी तो सिनर प्रदेश के वो गुम्बाठिन हुई रहे गड़बड़ी भाषा के गड़बड़ी, लेकिन उकर नमूना के हिसाब से आज इस दुनिया में भी एक गड़बड़ी के शहर है, जेकर से दुनिया के आदमी मन के लेकिन झूठी शिक्षा, झूठी सिद्धांत बताल जात है और आदमी के परमेश्वर के राज के बारे में शैतान कैसे भ्रमित कराते है, उके लागू कराते है। वो शहर भी हमरे दुनिया में है, वो के रोम शहर, जेकर से कि आज ये शिक्षा गोटा दुनिया के सिखाल जात है, बताल जात है और परमेश्वर आदमी मन के भ्रम में डालल जात है। तो बीते सबत में हमरे का अहम चीज देख रही, ओकर में देखा तो पांच छह ठो विषय है। एक तो होलक जे दुई विपरीत व्यवस्था, व्यवस्था भी दुई प्रकार के कर देलक। दूसरा में देखा दुई प्रकार के मदिरा या शिक्षा। तीसरा में देखा सोचे के दुई तरीका, सोच के भी दुई तरीका। चौथा में देखा दुई अलग अलग गुआ। पांचवा में देखा आराधना के दुई तरीका। तो ये सारे चीज के बीते हफ्ता हमरे बहुत अच्छी तरह से विस्तार से देख रही। तो कैसे दुई प्रकार के व्यवस्था है, दुई प्रकार के शिक्षा या मदिरा है। दुई प्रकार के सोच और विचार है, दुई प्रकार के अगुआ हैं, एक सच्चा और झूठा, और आराधना के दुई तरीका, कौन सही और कौन झूठ, ये प्रकार हमरे देख रहे। तो हमरे बहुत ही गुड़ बात के और गुड़ शिक्षा के हमरे सिखाती जे परमेश्वर हमरे के सिखे के चाहे ना अपन आदमी के, कि हमरे उस झूठी शिक्षा में ना राख और गड़बड़ी से भी निकल के आओ और परमेश्वर के क्रोध को शिकार ना बनो। तो रौरे मन के बहुत बहुत धन्यवाद देवे ना फिर से। तो चलू आज के पाठ 10वां पाठ के और इकर में आज परमेश्वर हमरे के का सिखाए के चाहेला हमरे देखा। आज के पाठ के शीर्षक है के शैतान के आखिरी चाल। तो का लेकिन शैतान दुनिया के आदमी मन के अपन आखिरी चाल में फंसाए के रहे के इकर बारे में आज देखा। तो आज के रियाद बच्चा नहीं लिखे कहेला यूहन्ना 17:17 में, सत्या से उमन के पवित्र कर, तोर वचन सत्य है। के बाबुल कौन चीज के देखायला? प्रकाशित वाक्य के किताब में बड़ा बबुल एक विशेष अर्थ के देखायला, जे समय के आखिरी में एकजुट धर्म त्यागी धर्म के देखायला। बबुल शब्द खुद संगठन मन के और उमनक अगुआ मन के बतायला, ना कि सदस्य मन के। बदलायक बहुत पानी बदलेक बहुत पानी बहल जा है। प्रकाशित वाक्य 17:1-5 में देखिला। तो सवाल उठेला, बाबुल में का खराब आहे? का लगिन परमेश्वर इकर पतान के घोषणा करें और हमरे के उकर से निकल आवे के लगिन बुलाए ना? ठीक है, हमरे प्रकाशित वाक्य 14:8 और 18:4 में देखिला। आगे के चला देखा परमेश्वर के वचन हमरे के का इकर बारे में सिखेला। रविवार के पाठ में जब उ डहर जे मनुष्य के नजर में ठीक लगेला, मगर आखिरी में कहा ले जाए? मृत्यु बटे ले जाए। नीति वचन 14:12 में परमेश्वर के वचन हमें सीधा सीधा बताला, ऐसे डहार है जे मनुष्य के ठीक बुझायला, मगर उकर आखिरी में मृत्यु ही मिलेला। इस शोभ के बारे प्रभु यीशु पहले ही भविष्यवाणी कर रहा है कि झूठे भविष्यवक्ता चिन्ह और चमत्कार मन से संसार के धोखा देवाएं। उमन उमन के हूँ धोखा देवाएं जीवन परमेश्वर लगिन विश्वास योग्य रहे चाहे ना। ठीक है, हमरे मरकुस के किताब 13:22 में देखिला। ईमान इके कैसे करबाएं, चालू देखा। अतीत में बबुल आदमी के बाइबल से दूर करे और झूठी मानवीय शिक्षा मन के सिखाए के अज्ञानी बनाए दे रहे हैं। ये आज हूँ वही लेकिन काम करेला। ये आदमी मन के बाइबल के सच्चाई से दूर करे के लगे झूठे मानवीय विचार मन के व्यवहार करेला। इके हमरे नीति वचन 14:12 में ऑलरेडी देख चुकली। पर सोब मान इकर अगुआ मनक पीछा करवाएं और आखिरी में शैतान के आराधना करवाएं, ना कि पिता परमेश्वर के। ठीक है, हमरे परमेश्वर प्रकाशित वाक्य 13:3-4 और 14-15 में देखेला। सिर्फ पवित्र आत्मा के सहायता से बाइबल के अध्ययन ही हमें सत्य और असत्य के बीच अंतर के बताएला या अंतर करेला और हमें सहायता कर सकेला। आगे जब सोमवार के पाठ में अमरता के पुराना झूठ, अमरता के पुराना झूठ, उत्पत्ति 3:4 में हमरे देखिला कि शैतान कैसे आदिमता हवा के धोखा देलक। वचन कहेला, सांप स्त्री से कहलक, "निश्चय तोहरे नी मोरबा।" लेकिन हम इकर पहले देख रहे कि परमेश्वर आदम के बता रहे कि बीच के फल, भले बुरे पेड़ के फल के खबा तो तोहरे मर जबा। लेकिन हिया शैतान हवा के कैसे ठका थे, तोहरे निश्चय नी मोरबा। बबुल और प्रेतात्मा बात खुला रूप से जुड़ल हैं। के हमारे प्रकाशित वाक्य 18:2 में देखेला। ई लेखन आज के बहुत से मसीही दुष्टात्मा के सिद्धांत और शिक्षा के ग्रहण करात हैं। ये आज बहुत दुखद बात है। के हमारे पहले तिमोथियस 4:1 में देखेला। सबसे झूठ बात ये है कि हमरे अमार है कि हमरे मोहर नी सकीला, जैसे शैतान हवा के बतलक कि तोहरे नी मरबा। आज हमरे सोचिला कि हमरे अमार है कि कहियो नहीं मरब। आज दुनिया के बहुत सारे शिक्षा दीक्षा भी है, लेकिन दिया जाते है कि आदमी अमार है का, वो कहियो नहीं मर सके ना। उ मनक मने है कि यदि हमरे यीशु के अपन उद्धारकर्ता के रूप में स्वीकार कर लेवा थी, तो हमरे मोरल बादे सीधे सीधे स्वर्ग चल। अगर हमरे स्वीकार नहीं करा थी, तो हमरे सीधे नरक चल जाओ, या तो हमरे केवल शरीरहीन आत्मा के रूप में भटकत रहा। मगर सभापदेश 9:5, भजन संहिता 115:17, प्रकाशित वाक्य 20:5 और 6 में के हमरे विस्तार से देख सकीला। परमेश्वर के वचन बताला कि मृत्यु एक सोपान के समान है कि हमरे नस्वार है कि हमरे पुनरुत्थान के दिन इस सोपान से जय उठब। मगर परमेश्वर के वचन पहला थिस्सलुनीकियों 4:16-17 में कहेला और पहला कुरिन्थी 15:51 से 54 में अगर देखिला, तो का कहेला? जब यीशु मसीह के दूसरा आगमन हुई, से टाइम में जे मन प्रभु यीशु में मोर हैं, विश्वासता के साथ, आज्ञा माने के साथ मोर हैं, वो मन पहले उठा जबाए। तो यहाँ शैतान कैसे आदमी के बताते है कि मोरल के बदे तोरे सीधे सीधे स्वर्ग से जबा और जे मन पाप गुनाह करबा, ज्ञानी मनबा, वो मन सीधे नरक। तो कितना बड़का झूठ शैतान आज आदमी मन के भीतरे गोलमाल के स्थिति में रही। लेकिन हमरे के वचन सीधा सीधा बतेला कि जब यीशु मसीह आवी, जे जितना भी मोर है, सो उठल जावे। मंगल के पाठ में जब बबुल सूरज उपासना के केंद्र, तो बबुल हमरे देखिला, बबुल राज जे रहे नबूकदनेस्सर के समय में, उमन सब सूरज के आराधना करत रहे। वही चीज आज भी कलिसिया में उपस्थित माने स्थापित करल जाए। चलो देखब, यहेजकेल 8:16 में परमेश्वर के वचन कहेला, उखन उ मोके यहोवा के भवन के भीतरे आंगन में लेगलक और उठिन यहोवा के भवन के दूरा के पासे अवसार और वेदी के बीच करीब 50 पुरुष, 25 पुरुष पीठ यहोवा के भवन बटे और अपन अपन चेहरा पूरा बटे कर रहे और वो मन पूरा बटे सूरज के दंडवत करा रहे। यहूदी आदमी मन बबुल और दूसरा देश मन लेके सूरज के पूजा करे से भ्रष्ट हो जाए रहे। इके यहेजकेल 8:16 में हमारे ऑलरेडी देख चुके। मसीह कलिसिया खुला तौर से कहियो सूरज के पूजा नहीं कर रहे, मगर उमन उदिन के पूजा करे शुरू करलाए, ऐ कर दिलाए, जे के रोम सूरज के दिन के रूप में व्यवहार करत रहे। इके हमरे देखिला। सूरज के माने सबात के दिन में सूरज के दिन या संडे में कैसे बदल दिला। कॉन्स्टेंटाइन राजा के टाइम में 321 एडी में विश्राम दिन के जे शनिवार के ओके रविवार में बदले के लागिन आदेश प्रसारित करल गेलक। कुछ भाषा मन में एखानो ई अर्थ के उपयोग करायना, जैसे कि अंग्रेजी में संडे या रविवार। आराधना दिन के बदल जाए से कहियो हूँ मुख्य धारा के मसीही धर्म में सवाल नहीं उठाल जाहे, मगर इकर बाइबल में कोनो जेर नखे। आगे जा बुधवार के पाठ में वफादारी लगिन एक बुलाहट। तो आज मसीही मन के और विश्व दुनिया के आदमी मन के कैसे परमेश्वर के दूत, ये 300 दूत के हमारे कहिला वो बुलात। अगर हमरे देखा यहेजकेल 20:20 में परमेश्वर के वचन कहेला, मोर विश्राम दिन मन के पवित्र मना कि वो मोर और तोहार बीच में चिन्ह ठहरो और जेकर से तोहरे जन्मा की मैं तोहर परमेश्वर यहोवा हेको। दुष्टात्मा मान बबुल के अगुवाई कर रहे और उ मान अपन मनवा सिद्धांत के मदिरा या शिक्षा से दुनिया के धोखा दे रहे। ठीक है, हमारे प्रकाशित वाक्य 14:8 और 18:2 से 3 में देखिला। वो मन वो थोड़े मानक मजाक उड़ाना और वो मन के सताए ना जे मन एखानु एक अलग तरीका से परमेश्वर के आराधना करे ना या उकर आज्ञा के माने ना। ठीक है, हमें प्रकाशित वाक्य 12:17 में देखिला। मगर ई छोटा दाल एखानु परमेश्वर के आराधना करात है, जे लेखे वो हमें अपन बचान में शबत के दिन करे के लगे उत्साहित करायना। इके हमरे निर्गमन 20:8 से 11 और यहेजकेल 20:12 और 20 में देखिला कि शबत के बारे में परमेश्वर दुनिया के मनवा जैत के का कहे। आखिरी विश्वासी मान संसार के अपन सृष्टिकर्ता के आराधना करे के लगिन उत्साहित करेना और बोलायना भी। उमन बबुल के पतान के हूँ घोषणा करेना जे आराधना के झूठे दिन के शिक्षा दे है। प्रकाशित वाक्य 14:7 से 8 में के देखेला कि तीन स्वर्गदूत आज दुनिया के आदमी के कैसे पुकारा बोलात है, हकात है कि हमरे के कर आराधना करब, के कर भजन करब, के कर स्तुति करब। गुरुवार के पाठ में जब आज्ञाकारिता लगे अनुग्रह। अगर हमारे प्रकाशित वाक्य 18:4 में स्वर्ग दूत के प्रेम भरी बुलाहट के देखब तो बचन ई लिखे कहेला, फिर मैं स्वर्ग से एक और शब्द सुन लो, हे मोर आदमी मन, उकर से निकल आवा कि तोहरे उकर पाप में भागी नी होबा और उकर विपाती में से कोनो तोहार ऊपरे आए के ना पड़ो। शेष आदमी मन जे मन परमेश्वर के सिद्धांत मान लगिन विश्वास योग्य है काय, उमन परमेश्वर के आदमी मानक केवल एक छोटका हिस्सा है काय। उमन में से बहुत कोई एखान हूँ बबुल के भीतरे हैं। उमन जाने के नहीं पारा था कि उमन गलत दिन में परमेश्वर के आराधना करा था या कि उमन शैतान के धोखे के सत्या के रूप में स्वीकार करा था, जैसे आत्मा के अमरता। आई शैतान यह चीज में आदमी मन के, दुनिया के आदमी मन के धोखा दे होते कि आत्मा नीमोरी, जैसे एदेन के बारी में हवा के कही रहे कि तोहरे नी मोरबा। सेकर लगिन उमन के चाही कि। केहो उमन के सच्चाई सिखाओ और उमन के बबुल से बाहर आवे के लगिन न्योता देवोक। उमन के सिखाए जाए चाही कि परमेश्वर के व्यवस्था तोड़े पाप हेके। एके हमरे यहेजकेल यूहन्ना 3:4 में और याकूब 2:10-11 में देखिला। सो विश्वास योग्य आदमी मन के सिखाए के चाही कि आज्ञाकारिता मसीह के आज्ञाकारिता के देखाएला, जे हमरे के निंदा और पाप के प्रभाव से छोड़ाएला। काहे कि अगर हमरे नहीं सिखाती तो हमरे भी उके दोषी हुआ थी। अगर हमरे सिखाती तो उस दिन हमरे के निंदा सहे के नहीं पड़ी, जे खान यीशु मसीह के दूसरा आगमन होई और हमारा सब कार्य स्वर्ग में जब विचार होई तो हमरे वो निंदा के पत्थर नहीं, लेकिन आनंद और खुशी के पत्थर बना, जे हमार लगिन अनंत राज रखल है। चलू विशेष अध्ययन में जब शुक्रवार के पाठ में एलेन जी व्हाइट आज के पाठ के बारे में या शैतान के अंतिम छल के बारे में का कहे ना हमरे देखा। एलेन जी व्हाइट अपन चयनित संदेश पुस्तक 2 अध्याय 7 पृष्ठ 68 में ई हफ्ता के पाठ शैतान के आखिरी चाल के बारे ई लेखे कहे ना, बाबुल के मदिरा या झूठी शिक्षा और नकली विश्राम दिन के सबात से ज्यादा ऊंचा करेला, जे के यहोवा आशीष देलन और मनुष्य मनक उपयोग लगिन पवित्र करलन। ई आत्मा के अमरता भी हेके। ई समान विधर्म और सत्या के अस्वीकृति कलिसिया के बबुल में बदल देवेला। इकर में राजा, व्यापारी, शासक, प्रधान और सब धर्मगुरु भ्रष्ट स्वभाव में आए गेलाय। तो आज हमरे कहाँ आई? वो बबुल में आई कि बबुल से निकल आई? आज सोचे कर विचार करके समय आए जाए कि तीन स्वर्गदूत के आखिरी संदेश आज दुनिया लगे बहुत बड़का पुकार के, आह्वान के और प्रेम भरी निवेदन के। तो ये छोटा सा वचन में परमेश्वर हमरे सबके आशीष दे। आमीन। चलो के अंत करेंगे, प्रार्थना कर। हे महान पवित्र स्वर्गवासी प्रेमी पिता, और के धन्यवाद देवीला आज के आशीष लगिन और समय लगिन और जीवन लगिन कि प्रभु रौरे हमरे के ये समय, सुजोग और जीवन दिली कि आज के सबात के दिन में रौरे के अनमोल बचान के गुड़ बात बात मन के और शिक्षा के सीख सकीला, जान सकीला और सुन सकीला। प्रभु, हमरे के वो आत्मा और शक्ति देवक कि प्रभु हमरे सोब खान रौरे के पवित्र आत्मा के चले में चल सकब, बैठ सकब और रौरे के आवे तक अपने के शुद्ध और साफ रखब और दूसरे मन के जे रौरे आगाह कैली कि जे मन एखान भी बबुल है, उमन के सिखाए के चाही, उमन के बताए के चाही कि सच और झूठ का के उमन जान सकबाए। और प्रकाशित वाक्य 18:4 में जैसे कैसला, "हे मेरे लोगों, उसमें से निकेल आवा" कैसला, वो बचान के भी हमरे सुने सका कि उमन भी प्रभु उस दल दल से, उस शैतान के चंगुल से निकल आए के नाश होने से बच सकबा। प्रभु, इस छोटका सा विनती के धन्यवादी के साथ रौरे के बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, सुन और स्वीकार कर। आमीन।